मैं माटी में रुला दी। पर कोई बात ना माँ, पड़ोसन तो देख्या करती, वे तो बोलेंगी काल नै। तू तो राजी हो रही थी, बढ़िया सै खाट मिल गई इसनै, सारा मेरा हाथ में आ गया इब। अच्छा, हाँ। इसा के आ गया मेरे हाथ में? अर इसा के मन्नै अपने बाप की कोठी बनवा दी जो मेरे हाथ में आ गया तो? रहण दे, रसोई में बड़ बड़ के ना इतना खाई जा है, हैं? खाऊं तो मैं अपने घर का खाऊं सूं, अपने लोग की कमाई का खाऊं, तेरा के खा लिया मन्नै? मेरा किम्मे कोनी। ठीक सै माँ, बढ़िया करया। हाँ। पर मैं न्यू कहूँ, किसे काम कै हाथ ना लगाइए, फेर किते टूट। न्यू करिए प्रिया, माँ की दवाइयां का ध्यान रखिए। हाँ, हाँ। माँ, तू रोवे क्यों है? आए, अपने कर्मां नै रोऊं हूँ, कौन करेगा मेरी सेवा? माँ, हम रहे, बता, हम के बता कित जावां हां? ठीक है, मानूं, इननै तो काम है, ये तो काम पे जावेंगे। मैं के मरगी माँ, घर में ना रहूंगी? आए। देखिए, तन्नै महसूस भी ना होण दूंगी कि तू बीमार भी हो रही है कि। दो चार दिन करेगी सेवा, बेरा सै मन्नै। माँ, किसी बावली बात कर रही है। माँ की है ना आदत कोनी सुधरै ताने मारण की, वा तो आदत ही रहेगी, चाहे कितनी बीमार हो जाओ। माँ। मन्नै बेरा ना बेटी, मैं देखूं दुनिया नै। माँ, तू दुनिया नै देख के क्यों चाल रही है? सब एक जैसा थोड़ी होवै हैं। अरे मन्नै बेरा सै, सारे दुखी हो जाएंगे। मैं तो सुहाऊं भी ना आगी किसे नै इस घर में। माँ, सारी दुनिया एक जैसी ना होती। ज्यूकर हाथ की पांचों आंगली एक सी ना होया करै ना, न्यूए सबकी बहू भी एक सी ना होती। अर मैं तो भी सारां में छठमा हूँ। मन्नै तो तेरा बाबू घणा याद आ रहा है। मैं और मर जाती ना तो ठीक रहता। माँ, किसी बावली बात कर रही है तू? अरे ना तो मेरे कोई बेटी जो मेरी सेवा ही कर दे, और ना तेरा बाबू जिसकै सारा दिन कट जा। बेटी सबकी पराई होया करै, कौन किसकै धोरै रही है? अर जै बेटी होंदी तो भी के वे आती सेवा करण नै? किसी बात करै है तू? माँ, सेवा तो तेरी या ए करेगी अर मैं करूंगा, कोई बाहर के थोड़ी आवेंगे। अरे बेटी तो बेटी होवै है, चाहे दूर रहती हो। माँ, बहू भी बेटी होवै है, जै कोई मानै तो। रहण दे बेटी, तू तो कलेश ए करी राखै है, सेवा के आग करेगी मेरी? तो माँ, कलेश का टेम अलग होया करै, सेवा करण का टेम अलग होया करै। इब मन्नै बेरा है अक तेरे पै कलेश तो करया कोन्या जांदा, तो मैं तेरी सेवा कर लूंगी। और के माँ, सही कह रही है प्रिया। अरे ठीक सै, मेरे दवाइयां का टाइम हो रहा है, दे दो ल्या कै नै। ठीक सै माँ, लेके आऊं हूँ। न्यू करो, हम दूध ल्या दो बाहर ती। दूध खत्म हो रहा है, काकी और भी आवैंगी मिलण माँ ती, चा पाणी बनाणा है। जाओ दवाई मैं दे दूंगी। याद करके दे दिए, कदे भूल जा। अच्छा, ठीक सै माँ, मैं तेरी दवाई ल्याऊं, तू इतना आराम कर। डिम्पल। हाँ माँ। तेरी चाची की तबीयत खराब हो रही सै बेटा, एक बार बेरा दे के आवांगे। ए माँ, तन्नै बेरा सै ना, घणी बीमार हो रही है वा तो, खाट में पड़ रही है। बहू भी सेवा ना करती। हाँ, उनकी आपस में बणती तो कोन्या। अब इसी नागा बूचा घर की आ रही सै, अर ये इसी ऐसी घणी चाले पाड़्या करै। ए माँ, ठीक सै, आपां तो बेरा लेण जावां सां। बैठ तो रही सै, खांसी उठ रही सै। बेबे, के ज्ञान सै? हैं? ए माँ, बैठ जा बेटा। हम तो सासू बहू बेरा लेण आए सां, डरती डरती उस बहू के मारी ए। हैं, न्यू बता। हाँ। के ज्ञान सै? आज तेरे तो आग चढ़ रही सै बुखार की। बुखार उतरता ही कोनी यार, निरी दवाई खाऊं सूं मैं तो। कौन सा डॉक्टर की दवाई ले सै तू? के बेरा कौन सा डॉक्टर, मन्नै तो ना पता। बहू सेवा पाणी कर रही सै के ताऊ? हाँ, के आग सेवा पाणी करै सै। देख, बाहर नै खाट घाल राखी है, न्यू कोनी जाड्डा में भीतर घाल दे। आए काकी, तो फिर तू कह देती उसनै, वा घाल देती भीतर खाट। हाँ, ये काम भी मैं कहूंगी के, इन्नै आप कोनी दिखता। हाँ, या भी ठीक है। खांसी उठ आई। न्यू करै मंजू, देवर की पेंशन तो तेरे नाम सै है, हैं? बेबे, मन्नै दिखै है ढंग, कुछ मंदा हो कोनी, या न्यू सोचै है अक ना दूं मार। हैं, दवाई ले अच्छे डॉक्टर की, अर दवाई ना तो चाल मैं दिवा के ल्याऊंगी, बिरड़ाओगी तो बिरड़ाई जावेगी। अर फालतू बोलै ना, धमका खैंच के ले ले बेबे, न्यू काम ना चालै। के खैंच के ले बेबे? मर जाएगी। बहू तो बिराणी जाई सै, यो जाम तो मेरा है, यो ही ना देखे। के बात काकी, राज भी कोनी कह के माँ चाल दवाई दिवा ल्याऊं तन्नै? ए राज के बोलेगा, लुगाई का गुलाम सै वो तो। बेबे, रो मत ना, चूल्हा में सर फंसा लिया ना, तो आग तै डरूं कोनी। चल डॉक्टर कै मैं ले चालूंगी। अर जो वा बोलेगी ना, मैं सुणा दूंगी आच्छी, कदे काल नै तू मेरे लिए बदली। आए काकी, न्यू क्यों करे है? सही कह है माँ। देखिए, मैं आग चढ़ रही सै बुखार की। हाँ। हाय बेबे, मैं तो न्यू कहूँ, राम जी एक माटी संगवा ले ना मेरी, तो ठीक सै। बेबे, न्यू के कागा कोसे ढोरे मरा है, न्यू तेरी कित तै आवेगी? हैं? जिसकी आवेगी बेबे, उसकी आवेगी। आए काकी, ठीक सै, म्हारे लायक काम हो ना, तो बता दिए, शर्माइए मन्ना। माँ, चालना के, इब घणी वार होगी। वो छोरा नै खेंचूं? ना बेबे, हैं? किन्ने ना कहवे, न्यू कह देंगे कि माँ नै सिखा दी। बेबे, तेरे ऊपर तरस बहुत आवे है मन्नै। ए बेबे। सर पै आदमी हो ना, फिर भी न्यू सै अक वो संभाल लेवे। अर जीजी, वा तन्नै संभालै कोनी, छोरा आगै सफाई तारी जागी, छोरा नै बेरा कोनी। ए तू क्यों भूंडी हो, रहण दे। आए न्यू के देखी जा सै जीजी? ए मेरा तो जो बणेगा बण जाएगा, थम ना भूंडे हो। ए माँ, चाल, कदे आ जा नै फिर कलेश करेगी। भूंडी है सै वा तो, खूब भूंडी सै। 24 घंटे है ना, बाहर खड़ी रहवै है। ए काकी। कहती हो ना, मैं खेंचूं उसनै। माँ डट जा नै, तू कलेश करवाओगी के काकी के जी नै, चाल इब। तू डर जा, मैं ना डरूं। डरना पड़े सै, इनका घर की बात सै। कह तो दी किमे काम होगा तो काकी फोन कर देगी, बुला लेगी, फेर आ जावांगे। जै तन्नै फालतू बोला ना, तो सुणा दिए, अर जै तेरे कान्ही हाथ ठावै ना, तो चिल्ली मारिए अर सुणती आऊंगी मैं। ठीक सै। ठीक सै काकी, ध्यान राखिए। अच्छा, चल माँ। रोटी खा ली तन्नै? ये किसे टूक देंगे ये। दो बिस्कुट खाए थे, उनने पै दवाई ली सै। बेटी, के हाथ घिसैं हैं, रोटी बणा अर लुकमा लुकमा दे के जाएंगे। चाल तो बणा के ले। साढ़े 10 रुपये पे मैं रोटी दे के जाएंगी तो ना। ठीक सै काकी। जा, किसे का आदमी मत ना मरियो, बहुत दुखी सै मेरी बेबे या तो। ले, पैरां में दर्द हो लिया सै। माँ, फिर क्या हो गया? तू आराम तै चाल कती, तू तावली तावली क्यां चालै है? बैठ। आराम तै, आराम तै देखिए। कोनी, रुक्का मार ले रे भाभी। फिर क्या हो गया देवर? क्यों, मैं क्यों ना ल्या सकती ऊपर? ले माँ, वो पाँव ऊपर कर ले। बस, बैठ जा। ले। इसी बहू मिलेगी के किते माँ? अरे बस, इब घणा ना बोल ले तू। ले, तेरे पाँव पहुंचे थे। घणा क्यां तै बोलूं बता? सेवा तो करण लाग री, ले, कड़ ला ले थोड़ी पीछे। देखो भाई, इब्बे तो सेवा पाणी करे ही सै। इब्बे तो के माँ, जब तक टेम है इतना करूँगी। जब तक तन्नै जरूरत है ना सेवा की, इतना सेवा हाजिर सै मेरी। कोई बेरा कोनी बेबे टाइम का। ठीक। नाक सी क्यों चढ़ाई राखै माँ? देवर, माँ नै आदत पड़गी, अर क्या करे ना, आदत कदे छुट्टा ना करे किसे की, उसी आदत माँ नै हो रही है, ना छूटे। आदत तन्नै भी पड़गी भाभी। सुणन की। सुणन की भी, अर सेवा नहीं करा बिना रहो भी कोन तै। अच्छा। एक दिन ना करे, फिर देख लिए। अरे मैं तो बीमार होई है जद करण लाग गई हूँ ना, मेरी गेल्यां तो कदे लठ बजाण तै कोन डट्या करती माँ। अच्छा, मैं ही लठ बजाऊं थी, इब भी देख ले, मानती नहीं है। ए माँ, ठीक सै। तू बोलण तै बाज आवे है? टोट मारिए जागी। तै आवे है, तन्नै बेरा तेरी हालत किसी है, फिर भी कितनी बोले है। फिर थमने भी समझना चाहिए, बुड्ढा का दिमाग किसा हो है, बालकां जिसा। तो माँ हमने किमे कह दी के, न्यू बता नै तू। पाछे पां दाबण लाग री मेरी भाभी तेरे। हाँ, थम तो किमे कहो। देख ले दीपक, दिन में 10 बार भी न्यू कहेगी ना, मन्नै बाथरूम जाणा है, तो 10 बार लेके जाऊं सूं। चाहे मैं किमे करती हो, रोटी भी खाऊंगी उन पर तभी उठ जाऊंगी। फिर जब थम सेवा पाणी नहीं करोगे, तो कौन करेगा? तो करते करते भी क्यों बदनाम करे माँ? सवेरे मेरी भाभी पहली उठदी है ना, बारी झाड़ू का कोन करे, तेरे धोरै आओगी पहली देखण। हाँ, क्यों ना करेंगे, लोगां का डर तो करे है। माँ, लोगां की बदनामी का और उनकी बोली का डर कोन लागता, बस म्हारा फर्ज है, ज्यां तै करूँ हूँ। दिखे सै मन्नै कितना फर्ज निभाओ सो थम। गाण लाग रहे हो, सेवा पाणी करां, सेवा पाणी करां। तो माँ के करां, गा गा के बतावां, ऊं तो तू मानती कोनी अक हाँ, मेरी सेवा पाणी भी करा है मेरे बेटे बहू। तन्नै आज ती यो बोल काढ़्या कदे, अक बहुत अच्छी बहू है भाई? थम काढ़ो हो बोल के माँ भी बढ़िया सै, हैं? माँ बाप क्यों बालक जन्म दे हैं? ताकि आगे बुढ़ापा में जाकर उनकी सेवा पाणी करे, उन्हें संभाले। अरे तो फेर इब हो रही सै कि ना हो रही सेवा पाणी, न्यू बता दे मेरे ती माँ तू। ई ढाल करे जणु तू बीमार हो गयो, हमें ना तेरा ध्यान नहीं हो, हांड दो। अरे मन्ने बेरा सै, ठीक? ठीक सै मैं माँ, जानू, तन्ने तो सारी दुनिया का बेरा सै। इब चुप हो जा। बोलै ना। होगी मैं तो चुप, मुंह का ताला लगा लिया। तन्ने छात पर न्यू ले आई। अरे दीपक, चुप हो जा तू भी, जा नीचे रोटी घल रही सै, खा ले। बस कर। चल फिर, मैं घाल दूंगी। अरे आइए ना, आप उठ के ना कदे चाल पड़े। अरे मैं रुक्का मार दिए मन्ने, और जा किसे चीज की जरूरत हो तो भी रुक्का मार दिए। ठीक सै, जाओ, या लेटी मैं तो। हाँ, करे सै सेवा पाणी, एक काम करे सै अर 10 गिणा दे हैं। न्यू होया करे सेवा पाणी। भाई। हाँ भाई, बोल। फोन काट दे, मेरी बात सुन लो। कै दिन हो गए भाई मन्ने काम की कहे? अरे मेरा भाई, तेरी बात कर राखी है, ये हथेली पै सरसम थोड़ी जामे है। तो कोई जवाब भी कोन दिया है कि 4 दिन लाग गए, 5 दिन है, बात तो करी आपने, 6 दिन हो गए। अरे जो काम तसल्ली तै होवै ना, वो बरगी तो होंदा कोनी। तसल्ली भी मेरे भी तो होनी चाहिए ना, मैं घर में पड़ा पड़ा दुखी हो लिया, कित नूना तो नूना, नूना तो नूना, कित जाऊं? तसल्ली की तो बात तू इसी करण लाग रहा है, जणै तन्ने बीए पास कर राखी है, वो तेरी सनंद बनवाई थी, वे तो मन्ने किसे झोला छाप कान्या बनवाई है। तो किसे ने बेरा थोड़ी ना झोला छाप कान्या बनाई है, तमने बेरा है, अनपढ़ हूँ। चलो कोई ना, तू टेंशन ना ले, मैं रहा ना, तेरी बात मैं कर लूंगा। क्या हो गया? के सीरियस मैटर चल रहा है दोनों के बीच में? ए, जॉब की कहे है, न्यू कह करवा दे बात, करवा दे बात, मखा कर राखी है बात मन्ने। रहण दे, इब्बे जॉब की कोई जरूरत कोनी। थमने बेरा है, माँ ने कदे छत पे ल्याणी पड़े, कदे नीचे ले जाणी पड़े, मैं एकली दुखी हो जाऊँ। और यो है ना तो मेरे बराबर का सहारा सा लाग रहा है। या बात भी सही कह भाई, या म्हाली तो मेरे बात ध्यान ना थी। बता, सबेर पहले तेरा भाई लिकड़ जाएगा, गैल तू लिकड़ जाएगा, फिर मैं तो एकली रहगी घर में। बाहर भीतर के भी काम हो जा है, जब बाहर न जाणा पड़ गया तो माँ तो रुक्के मारती रह जाएगी। भाई, जै रुपये धेले जरूरत सै, तू उसी बता दे। ना भाई, जरूरत होगी तो मांग लूंगा भाई। तो भाई, तू जॉब भी तन्ने देखण लाग रहा है रुपये धेले खातर। मेरी बात सुन, ये लाल चुंदड़ी वाली कोनी आई है तेरे, अक उसने जरूरत हो किसी चीज की, और हमने तेरी नौकरी की जरूरत सै कोनी, तो आराम तै खा पी और मौज ले तू। मैं तो न्यू सोचूं था भाभी, मेरा भाई एकला कमावै, किमे सहारा ही लाग रहे, माँ बीमार सै, उसमें लागण लाग रहे। तेरी सोच तो बहुत बढ़िया है, लेकिन तू घर में रह रहा है ना फिलहाल, तो उस चीज का भी बहुत बड़ा सहारा है, तो तू घर में ही रह। चलो ठीक है। मैं न्यू बुलाण आई थी, रोटी बन गई, आ जाओ, खा लो गरमा गरम। चल ठीक सै। माँ तै खुआ दी? मेरे तो खुआ दी थी, और माँ ने भी खा ली। मैं कहण तो या आया था, मेरे भाभी ने भेजा था, फिर मैं मेरी बात लग गया, आ जाओ। सुन, चल ठीक। वो हल्का भोजन था, दाल रोटी थी, अरे सब्जी रोटी बनाई है बढ़िया, आजा खा ले। चलो। चल। पैर भी ना दुखते। माँ। हाँ। मैं बाजार जाके आऊँ, घर का सारा सामान खत्म हो रहा है, सामान लेके आऊंगी। और मैं न्यू कहूँ थी, माँ न्यू चालण फिरण लाग गई, थोड़ी ठीक होगी, पर फिर भी किसे काम का हाथ ना लगाइए। घर का मैंने सारा करे दिया है, तेरा गर्म पानी करके धर दिया है भीतर पीण का, बाकी उठिए ना तू। अच्छा, ठीक सै। भाषण देण लागी उरै, मेरा काम तो मैं आप करूँ हूँ। माँ, खुद तै लत्ते पहर ले है, खुद तै खुद के बाल बाले है, यो काम कोनी होता, काम और भी भतेरे हो हैं, समझी? और उतना तन्ने भी बेरा है। मैं न्यू कहूँ, ये बोल मारने बंद कर दे, भगवान दिन दिखाण भी लाग रहा है, फिर भी कोन सुधरती के? तू क्यां तै दुखी हो रही है? अरे के कर दिया इसा मेरा? के कर दिया? खाट पे तै खड़ी कर दी तू मन्ने, समझ गई? हाँ, हाँ, वो तो दवाई पाणी टाइम पे ली सै मन्ने, उठ तो गई है। अच्छा, दवाई ये सब किमे हो के? सेवा पाणी कुछ कोनी होता के मतलब? रहण दे बस माँ, तेरे पे खुद तै खड़ी होके बाथरूम तक कोनी जाया जाता, अंडे की ज्यूं सेही हूँ मैं तन्ने। रहण दे, इब तो तन्ने बात आवेंगी। हाँ, छोरा ने दवाई दुआ दी, मन्ने खाई सै, आप ठीक होई हूँ मैं तो। वो तो बेरा पट जाता, ठीक सै, कोई ना माँ, पर देख लिए मन्ने तेरे चलित्र, आगे फेर के तू खाट में बैठे ना आगी, हाथ भी ना लगाऊंगी, देखिए। हाँ, न्यूए चाहवै है, दोबारा फिर खाट में बैठ जा। तो तन्ने तो मेरी करी कराई सेवा माटी में रुला दी, पर कोई बात ना माँ, पड़ोसन तो देख्या करती, वे तो बोलेंगे काल ने। तू तो राजी हो रही थी, बढ़िया सै खाट मिल गई इसने, सारा मेरा हाथ में आ गया इब। अच्छा, हाँ। इसा के आ गया मेरे हाथ में? और इसा के मैंने अपने बाप की कोठी बनवा दी जो मेरे हाथ में आ गया तो? रहण दे, रसोई में बड़ बड़ के ना इतना खाई जा है, हैं? खाऊं तो मैं अपने घर का खाऊं सूं, अपने लोग की कमाई का खाऊं, तेरा के खा लिया मैंने? मेरा किम्मे कोनी। ठीक सै माँ, बढ़िया करया। हाँ। पर मैं न्यू कहूँ किसे काम का हाथ ना लगाइए, फिर किते टूट फूट के बैठ जाएगी, मेरा जी निराश हो है। रहण दे तू, बोली जा हूँ। बता, इसा के करया है? काम ना करिए और दिखावे बोल के न, जणू तो या ही करे सै सब किमे। तावली तावली पां टेक प्रिया, अर फटाक दे काम निपटा के आऊंगी, ना किमे इनकी मैं नई कुबद करी पाओगी बुड्ढी। उसने के जक पड़ा है, बात बस। काकी, राम राम। राम राम बेटा, सदा सुहागण रहो। बूढ़ा ना हो, कुत्ता पड़ो। ठीक सै काकी? हाँ, तेरी सासू तो ठीक सै? हाँ, हाँ काकी, एकदम ठीक सै। अर ठीक क्यों ना होती, खूब सेवा पाणी करी है, 2 महीने हो गए, क्यूकर थमने के देखी कोन्या? हाँ बेटा, सेवा पाणी तो तन्ने बहुत सुथरी करी है, हमने जच्चा नहीं थी अक जो सेवा कर जावेगी। के बात काकी, जच्चा क्यों ना थी? ए बेटा, 24 घंटा लठ बाज्या रहा करता थारा, के जच्चेगी म्हारे? हाँ काकी, या बात तो तेरी मानण की है, पर जो सेवा पाणी मन्ने करी है, वा तो थमने भी देखी है। हाँ बेटी, बहुत बढ़िया सेवा करी है, खूब सुथरा काम करया है, इसी बहू तो सबकै हो। काकी, देख ले, घणा ए काम्मल काम कर दिया, पर उसके मन में तो इब भी इतना सा प्यार कोनी मेरे खातर, इब भी दो बोल मीठे कोनी। नू कदे कोन कहती अक हाँ, तेरी वजह तै उठ गई मैं खाट में तै पड़ी। ना, मन्ने तो दवाई बढ़िया ली है, मेरे बेटे ने बढ़िया हॉस्पिटल में दिखाई थी, जा तै उठ गई। मैं कहा, कोई ना काकी, भगवान देखा है बस, सेवा करूंगी तो मेवा आप ए मिलेगी। बेटी, एक म्हारे भी आ रही सै, अर एक तू भी आ रही है उनके घर में, तन्ने सेवा में कोई कसर नहीं घाली, अर म्हारी बहू ने तू देख लेवेगी ना तो बेटी हाथ मसलती रह जाएगी। काकी, बेरा है मन्ने, 24 घंटे उस मेरी सासू धोरे बैठी रहे तो मैं जाणू कोनी किसी की भली है, हैं? वा मेरे तै तो 1 मिनट कोन बतलांदी, अर पड़ोसियां की बहू गेल्यां वा गप्पे मारे जा, इतने में समझ ले। बेटी, मैं जा थी ना बेरा लेण, तेरी सासू ज्यादा तबीयत खराब हो रही थी, अर मेरी गैल गैल गई गुट्ठा सी। गैल गैल तो न्यू गई ना, अक के बात करा है, के चुगली करा है देखण ने। ना एक बात बता काकी, मन्ने देखा है तू कदे, मैं जाऊं अड़ोस पड़ोस में किते? ना, नहीं देखी बेटा। ठीक सै काकी। मैं तो पात्या ना बैठी, अर वा गुड्डा सी सराणा होके ना बैठी बेटा। छोड़ दे ना काकी। अरे तेरे तो भगवान की दया तै हट्टा कट्टा शरीर सै, पूरे 6 फुट की रही तू, अपना काम करया कर, मस्त रहा कर। बस चल ना, हाँ, इतना लाग रही सूं बेटा, अर थारे बरगियां की सुन सुन के ना मैं तो खुश रहूं हूँ। बस काकी, राजी रहा कर तू। इब जाऊं, मन्ने बाजार काम है काकी, लबार हो जाएगी तो फेर वा किमे न किमे कुबद करी पाओगी, तन्ने बेरा कोनी उसका। बेटा, दो सुन भी लेवेगी ना सासू की, माड़ी कोई नहीं होवे। देखे, अच्छे तेरे माँ बाप ने संस्कार सुथरे दे रखे हैं तेरे। काकी, तू मेरे तै न्यू बता, जब घर ना रवां, कुंवारी रहां बिना ब्याही, तो माँ की कोन सुनते के? दो चार रैपटे भी मार दे, वे भी चुपचाप खा ल्यां। फेर एक दिन भी माँ तै अलग रोटी कोन बना के खावां, कोन खाते ना? फेर सासरे में आके क्यों न्यारा चूल्हा घाल लें? असली खानदान तो बेटा यो सै। ले ठीक सै काकी, जा आऊं सूं मैं बाजार। हाँ, ठीक सै बेटा। हाँ, ध्यान रखिए। हाँ बेटा, ठीक सै। ठीक सै काकी। देख्या? बेरा नहीं या बहू भी कद सी क आओगी। डिम्पल नू कहूँ थी कि मन्ने बुला लिए। ए काकी, राम राम। राम राम। ए आए, घणी देर लगा दी। ना काकी, देर के लगा दी, तेरा फोन कट गया, फिर म्हारे घर तै फोन आ गया, बात करके जब आई सूं। बेबे, घर के भी जरूरी है, पड़ोसी तो बाद में होया करे। ना ना काकी, इसी बात क्यों करे है? घर के तो वाए बात है, फोन करांगे जद आवांगे, अर पड़ोसी तो जे रुक्का मार ल्यो जद भाजे आवांगे। बता, क्या खातर फोन करया था? ए बेबे, तन्ने ही कही थी, अड़ी भीड़ में मन्ने बुला लिए। अर तन्ने बेरा है, म्हारे तो इसी बहू आ रही है। देख, बाहर ने डिगर गई बाजार में, हैं? अर नू कह, नू बोली, काम का हाथ ना लगाइए। बता, मेरा कोई काम करे सै वा? आपे करूँ हूँ मैं अपने सारे काम। अच्छा। और? तो मन्ने बता ने, मैं क्या खातर बुलाई सूं? ए, डॉक्टर ने नू कही थी, गरम पाणी गैल वो लेणी है दवाई। अच्छा। हाँ, अब गरम पाणी करके दे दे, मैं दवाई ले लूंगी। अच्छा काकी। हाँ। इसका मतलब पाणी गरम करके ना धर के गई वा? कती भी नू ध्यान देवे ही कोनी। ए काकी, जिसी तू दुखी सै ना, उसी मैं दुखी सूं। म्हारे भी बुढ़िया, देख, तेरे तो बहू इसी सै, म्हारे वा बुढ़िया इसी सै। अच्छा। एक काम ना करे एक भी, अक ले गिलास पाणी पी लिया तो ले धोण की जगह तो धर द्यूं, वो भी मन्ने ठाणा पड़े है। बता, इतनी बढ़िया तो बहू आ रही है, सारे काम करे है, फिर भी एक आधा काम करते हैं जी दुखी पाओ उसका। काकी, या तो बात सै, जिसने जिसा माणस चाहिए ना, उसा ना मिले। इब तन्ने तो सुथरी ढंग की बहू चाहिए थी काम करण आली। हाँ। ए मन्ने सासू चाहिए थी बढ़िया तेरे जिसी। दे मन्ने किसी सासू मिली है अर तन्ने इसी बहू मिल गई। के करा, भुगतनी पड़ेंगी भी, हैं? ले ठीक सै, दवाई तो टेम पे लेणी जरूरी है ना, तो ठीक क्यूकर होगी? ऊं तो तेरा आराम लागे मन्ने। ए, घणा ही आराम सै। दवाई मन्ने नू कती टाइम उक्कण नहीं दिया। मखा ठीक ही होणा सै, ना तो खराब माटी हो जाती। हाँ, ठीक सै काकी, दवाई तो तन्ने टेम पे ली सै। किमे खुराक खुरूक का ध्यान राखिए, ना तो फिर वाए बात सै नी, ये दवाई सिद्धे भी घणी है। एक खुराक के खाऊं, एक मखा एक कोपी दूध दे दिया कर। हाँ। वो भी ना मिलता, आप ठोक जा सै। कोई बात ना, कह दिया कर, ना सुणाई करे तो चार बार कह दे, पर खुराक खाया कर। ले, पाणी गरम कर द्यूं तेरी खातर। ठीक सै। कर अरे दे। वो भी, मन्ने भी तावली जाणा, वा बुढ़िया आ जाएगी ना। वा भी मन्ने जीण कोन दे, न्यू कह देगी, मेरे तै बूझ के क्यों ना गई। ले आऊं सूं काकी, बैठ। ले आ। ले बोल, मन्ने के घणे काम बता दिए। पाणी गरम करण की कही थी, वो मैं न्यू कहे जल्दी जाणा है, जै और काम करवा लूं तो या तो कती दुखी हो जा। असल में तो सारी बहू इसी हो सै बेकार। बेरा ना डक डक हांडी जावै सै। आई, कड़ै गई थी तू? ए माँ, मैं तो काकी कने गई थी, मंजू कने, उसने फोन करया था मेरे धोरै। तेरे तो पैर लिकड़ गए घणे। ए माँ, कहण तो लाग रही, उसने फोन करके बुलाई थी, मैं तो जद गई थी। तो वा तन्ने बुलाण लाग रही, म्हारे घर में काम कोनी के? ए माँ, क्यों चो मारी सै उसने? चो क्यों ना आऊं, तू इतनी कमेरी होगी, थारा घर का काम पड़्या और तू पड़ोसियां का कर करके आण लाग रही, उसकै बहू कोनी के? वा तो न्यू कह थी कि मेरी तो बहू है ना, जा रही सै बाजार में, पाणी ताता ना करके गई, मन्ने दवाई लेणी, न्यू बोली तू करके दे दे। मेरी बात सुण, किसे न्यू कही है, घर के जोगी जोग नै अर बाहर के जोगी सध। उसके घर में बहू रही, उसकी तो वा कटती करै, अर तन्नै वा बुला बुला के नै काम करवावै, तेरी शर्म कित भाज रही सै? तू इसी कमेरी है ना, तो तेरे घर में देख बासी बुहारी पड़ी है, तू अपणा फूक ले काम नै। आए माँ, किसी बात करै, जद तो तू न्यू कह्या करती, अब बेबे किमे काम हो तो हमने बता दिए, इब बता दी तो जाऊं भी कोनी के? उसकी बहू रही, वा काम करण लाग रही अर वा हवा में उड्डण लाग रही, उसनै शर्म नी आमती, हैं? दूसरी बहुआं धोरै वा काम करवावै अर अपणी बहू के ऊपर वा डठोरा जमाई जावै है। सुथरी बात कोनी बेटी, अपणा घर नै बसा ले। ए माँ, ठीक सै, क्यों छो मारी है? मैं तो टाल कर दूंगी, नाट दूंगी, चाल इब घर नै चाल। आज माणस की तरियां कह दी, आगे मन्नै है ना शिकायत नी आणी चाहिए। ठीक सै माँ, तू मन्नै बुलाण जा थी के? तन्नै जा थी। चाल तो इब मैं तो आए गई, आजा। उसकी बहू भतेरी सेवा करण लाग रही है, वा लुगाई नुगरी सै। ए माँ, ठीक सै, वा जाणै अर उसकी बहू जाणै, मैं तो कोन जाऊँ, आजा नाट दी नै तन्नै, कोन जाऊँ मैं। जा, आगे चली गई ना, छोरां धोरै देही नै तुड़वा दूंगी तेरी। ठीक सै, कोन जाऊँ। माँ, ऊपर किस तरह? तू तो नीचे सुत्ती थी। ए कोनी जी लाग्या, मखा ले गोली लेकर नै सो जा धूप में। कौन था कोई सा? बुला ले रे, एकली चढ़ के आगी। दवाई ले ली तन्नै? ले ली दवाई और तेरी बाट देखूं थी। फिर वो पाणी तो नू की नू धरया, जो गरम करके गई थी वो। ठंडा हो लिया था। मन्नै तो या सुदेश की बहू है ना जो, या बुलाई। माँ, तेरे ये काम ठीक कोनी, डेली के होण लाग गए इब ये काम। मैं सारा काम करके जाऊंगी तो बाहर जाऊं जद, अर गैल तो तू उसनै बुलावै क्यों? फिर इतनी टाढै क्यां तै है? टाढूं क्यों ना, ये तो मेरा बदनामी बांधण लाग रही है तू सिर पे। हाँ माँ, के कमी छोड़ रखी प्रिया नै तेरी? माँ, झूठ भी क्यों बोलै है? ठंडा ना होण का मारे तो मैं स्टील आली बोतल में घाल के गई थी पाणी। बताइयो जी, उसमें पाणी ठंडा हो के कदे गरम कर्योड़ा? माँ, झूठ तो इसा बोल ले कम तै कम जो जच ज्या। तो थारे दिक्कत क्यों हो रही है? दिक्कत मेरे हो रही है, इनके कोनी हो रही। समझ गई माँ? जब तेरा थूक ओटणा था थैलियां में, जब तो तन्नै मैं दिखूं थी, हैं? अर तू ठीक होगी, जब हांडण फिरण आली होगी, तो तन्नै पड़ोसियां की बहू दिखै है। भाई, मैं तो बुलाऊंगी, बोलो थम के करोगे? मैं इस्से बात का तोड़ करूंगी। फोन दियो थारा। देवर, तेरा फोन दे। ले। मैं काकी सुदेश धोरै फोन करूं सूं, उननै उरै बुलाऊं हूँ। क्यों बेइज्जती करवाण लाग रही है बहू अपनी? बेइज्जती मैं करवाण लाग रही है माँ म्हारी। ठीक सै भाई। हेलो काकी, एक बार म्हारे घर नै आइए, तेरी बहू नै लेके। तावली आ। क्यों तमाशा दिखाओ थम लोगां नै, ना मानो के? माँ, तमाशा दिखाण आले काम तू कर रही है, हम ना कर रहे। तो पड़ोसी ए काम आया करै आड़ी भीड़ में। ओहो, के बात है? काम ना आवे। जब ठा ठा बाथरूम में ले जाणी थी, कुर्सियां पे बैठा बैठा नुहाणी थी, जद ना आया कोई भी पड़ोसी। यो भी शान ए कर दिया मेरे ऊपर। तो पड़ोसी क्यों बुला घर नै? मेरे भाई नै नौकरी भी ना लगवा। आए, किस तरह बुलाई, के बात बेबे? काकी, तू मेरे तै न्यू बता दे, तेरी बहू घर तै कती ठाली है के? ना म्हारी बूढ़ी खाट में बैठी जद क्यों ना आई है सेवा पाणी करण? बेटी, मेरी बहू ठाली कोनी, अर मेरी बहू उरै आई है ना, के मन्नै के तेरी सासू की टहल बगा के गई सै। तो बेबे, मन्नै के गलती कर दी? अकेली थी तो या बहू बुला ली। ए काकी, गलती किसे की कोनी, इसकी सै गलती। जै या पाणी ताता करके धर जाए तो क्यों तू मन्नै बुलावै थी? पाणी ताता धर के गई थी बेबे, समझ गई? अर इब भी उसमें गरम मिल जाएगा बोतल में, इब की भी ल्या के दिखा दूंगी। पर जब तेरे नहीं बुलावै तो मैं बदनाम क्यूकर होऊं? आए बेबे, काम करे तो फिर मन्नै क्यों बुलावै? मन्नै बदनाम करण नै, मेरे सिर पर बदनामी बांधण नै। देख लिया भला का जमाना, कर ली सेवा। काकी, तू न्यू बता दे, मैं किमे गलत कह रही हूँ के? तू तो गलत ना कह री, म्हारी बहू आई अर थारा करके गई, अर फेर या बदनामी बाद में। तो काकी, ठीक ए बुलाई मन्नै, आज बात का तोड़ हो जाएगा। अर जै माँ तेरे पड़ोसी इतने काम आवैं ना, तो मन्नै ना रहणा इब इस घर में। ए बेबे, घर छोड़ के तो जावां मतना म्हारी खातर। हमने तो बेरा कोन था काकी का, इब बेरा पड़ गया, आगे तो हम तो ना आवां। आए काकी, तू इसी सै, यो इतनी सेवा करे, तेरा थूक ताईं इसने ओट राख्या, तू फेर इतनी झूठ बोले म्हारे आगे। आए मंजू, डूब गई है तू तो। ये सेवा पाणी करती करती अर तू बदनाम करै है, डूब के मर जा। इसी बहू मेरै होई होती। तू तो गंगा जी में जो बो री सै, अर इसी बहू तो भागवानां नै मिलै है, जो आज तेरी सेवा पाणी करती करती अर तू दुनिया नै तमाशे दिखा री है। म्हारे तक बात पहुंच गई अर मेरे घर में राड़ मचवा दी तन्नै। बेबे, मानूं मेरे तै गलती होई है, मन्नै समझणा चाहिए था कि मेरी बेटी कोनी अर बेटी जिसी बहू आ री है। आज पाछै कोनी करूँ ये काम मैं। बेटा, माफ कर दे। ना माँ, हाथ जोड़ते हम आच्छे लागैं, तू थोड़ी लागै है। ठीक सै काकी, रल मिल के रह्या करो। अर आगे तै मैं तो आऊंगी नी, तेरे मुंह पे कह के जाऊं, दे बेशक भुंडी लागूं। भाभी, गाँव आ, आच्छी ढाल चा पाणी पी के जा, पर म्हारे घर आके काम ना करे। काम करण खातर म्हारे पीहरिया सै। तो देवर, मैं के नाटूं सूं आण नै? अर वाए बात सै, काकी फोन कर दिया करती, मैं तो ज्यां तै आ जाया करती, मन्नै ना बेरा था, इब मन्नै बेरा पाट गया सारी बातां का। चलो ठीक सै भाभी, बेरा पाट गया तो और अच्छी बात सै। लागी अक्कल? ए माँ, लाग गई अक्कल, चाल घर नै चलना ही।